तो ॻाल्हाई तूं गारियूं थो ॾीं छा मंगण जो ही माना तू मारू खा लो यार तो पानी पानी दा बोड़ा ओ कपर खाजी वाला हो जो वाटर निकला बा इरिगेशन में कोन होने उता मिट्टी ने इरिगेशन में ना आयो ने एसी साहब मौजूदा मुख्तार साहब मौजूदा गरीब ता इन्हनि खे पिदा क्यों वेठा असां मौजूद आहियूं जेको आहे खुदाबाग जे लॻ ॻोठ जेको आहे उनमें मौजूद आहियूं मंगणी जा ॻोठ में जिथे जेको आहे गारो लॻो आहे ऐं काफ़ी सारा जेके आहिनि आसपास ॻोठ था लॻनि जेको फसल आहे उहो माना तबाह थियण माना तबाह थी थो सघे ऐं इरिगेशन अमलो जेको आहे उनखे फ़ोन करण जे बावजूदि बि हिमल ताईं नाहे पहुतो अहिड़ी लापरवाही छाजे करे हे असांजे बादाणी वारी शाख आहे सर जागीर शाख बादाणी वारी असांजो ॻोठ आहे मंगणेजा में हिते 30 फुट जो असां वटि गारो लॻो आहे जेको शाख खे बरसाति जे पवण खां पाणी खां पोइ असां वटि को बि अमलो न पहुतो आहे न इरिगेशन जो पहुतो आहे न को सरकारी का टीम पहुती आहे असां वटि असांजे ॻोठ वारा 200 माण्हू पंहिंजी मदद पाण तहत वेठा घारे खे भरनि वेठा ॿधनि वेठा 2 खंड भरिया अथनि को बि अमलो असां न पहुतो आहे अच्छा तव्हां इरिगेशन सां को राब्तो कयो आहे असां तक जे चूंडियल नुमाइंदनि खे चयो आहे उन्हनि चयो आहे हिते असां DC साहब खे चयो आहे दादू खे ऐं माना जेको आहे हितां AC साहब खे चयो आहे AC साहब अचे पियो अच्छा सर इरिगेशन अमलो जेको आहे हिमल ताईं नाहे पहुतो जॾहिं त तव्हां जेको आहे अधु कलाक जे अंदरि ई माना जीअं फ़ोन आई तव्हां पहुता जी दादा वो थी आहे एक्सीएन साहब सां ॻाल्हि ॿोल थी आहे उन्हनि चयो आहे त परियां असां उहो बंदि बि करायो आहे पाणी ऐं हींअर मूव बि करायूं था मटीरियल आहे या मशीनरी मूव करायूं ऐं सर परियां जेको आहे सरकारी गोदाम आहे उते जेकी कणिक आहे उहा माना ज़ाया थी चुकी आहे उहो त हाणे फ़िलहालु उहो अलॻि मौज़ू आहे फ़िलहालु हिन ब्रिज खे ॾिसूं पिया था उन जो वरी फूड वारनि खां पुछा कंदासीं उन्हनि खे चवंदासीं बिल्कुलु DC साहब जूं हिदायतूं आहिनि असांखे मुख़्तियार कार साहब बि स्पॉट ते मौजूदु आहे मूंसां गॾु असां जीअं असांखे इंफॉर्मेशन मिली आहे असां हिते पहुता आहियूं DC साहब जा डायरेक्शन्स आहिनि त जेका बि अटमोस्ट एफर्ट्स थियनि इन खे बंदि कराइण जे लाइ उहो करायो इरिगेशन वारनि सां ॻाल्हि ॿोल थी आहे AEN सां थी आहे उहे बि निकितल आहिनि किथे उहे अचनि था पिया बकोल हुननि ॾे त अचूं पिया था बिल्कुलु अदा सभिनी असांजी ॻाल्हि ॿोल थी आहे AC साहब जन पाण एक्सीएन साहब सां ॻाल्हायो आहे उन्हनि उतां मटीरियल बि मूव कयो आहे ऐं मशीनरी बि अचे पई थी इनशाला विदिन 1 आवर पहुची वेंदी हुते इरिगेशन अमलो भला एतिरी लेट छला थो मना करे वेठो न बिल्कुलु उन्हनि ना हली आहे उन्हनि जो नोटिस वरितो आहे असां ऐं इहा रिपोर्ट असां जनाब डिप्टी कमिश्नर साहब खे कंदासीं इनशाला जेको बि आहे तकिड़ो तुर्त हिनखे हेल्प करे असां बंदि कराईंदासीं छा उन जे ख़िलाफ़ कार्रवाई माना कई वेंदी बिल्कुलु साईं असां रिपोर्ट कंदासीं AC साहब जन पाण मौजूदु आहिनि रिपोर्ट कंदासीं जेतिरी बि हिनजी ना हली हूंदी उहो शो थींदी ऐं उनखे छॾिबो कोन जेको बि ज़िम्मेवार हूंदो उन ख़िलाफ़ बिल्कुलु कानून मूजिबि कार्रवाई कई वेंदी इरिगेशन अमले जो कमु आहे न अॻु में बसि खंडु लॻो सियारे में इहो ई बुरड़े साहब अचो 3 ॾींहं असांजो खंडु कोन ॿधो इहो सभु फसल कणिको असांजी तबाह थी वियूं हाणे उहो ई साॻो बुरड़ो साहब आहे सीट ते वेठल पोइ ख़बर न आहे कंहिंजी सपोर्ट असां पाणी जे लाइ वञूं पाणी न आहे यकीन कयो असां वटि पाणी में न आहे असांजो पाणी तव्हां पीअंदो त गुरड़ी बि न करे सघंदो अहिड़ा ज़हर आहिनि ज़हर ते बचनि जी रोज़ी जे लाइ राति जो तड़पी असां रोज़ी कया आहे ऐं इहो असांखे फसल कड़ो हूंदो जेको असां बीठा आहियूं साईं अलाह से हिमत ॾींदो अलाह से हिननि खे तौफ़ीक़ ॾींदो असां चऊं था त हिननि ऑफिसरनि ख़िलाफ़ कार्रवाई कई वञे न साईं SDO साहब अची वियो आहे पाणी पुठनि ते वञे पियो थो जी साईं आहे मशीनरी आई साईं मशीनरी मशीन अचण वारी आहे ऐं जेको आहे मटीरियल बि जेको बि आहे सभु कुझु अचे थी पाणी निल करायो आहे थोरे टाइम में इनशाला निल थी वेंदो केनाल खे बिल्कुलु निल कराईंदा था वञूं जीअं थोरी अधु कलाक में लाथ अची वेंदी मेन केनाल जेको आहे वञे पियो असां मेन केनाल खे बचाइण जे लाइ नुक़सानु थियो आहे पर मेन केनाल जे करे सरे जेको बि थियो आहे हिन महिल मेन केनाल सां असीं इन करे हुते जेको आहे मेन केनाल वञे हा त साईं जन खे ख़बर आहे त केतिरो इन जे करे मींहुं ओचितो अची वियो लाड़काणे पाणी असांखे छॾे ॾिनो सर इन जे करे थियो आहे
बाबा हिकिड़ो कुदरती डिज़ास्टर आहे, ईअं न आहे त ख़बर अचे अॻु में ॿुधाईंदा आहिनि त मींहुं ओचितो अची वियो आहे, हाणे अलाह साईं जेको असां चवंदासीं छा त भला हे कमु ईअं थिए। एसी साहब तव्हांखो पहिरें पहुतो आहे, पर जेको कमु तव्हांजो आहे तव्हां देरि सां भाईजान मां केनाल सां हुअसि, मेन केनाल आहे, मां सर खे बि रिक्वेस्ट कई त मां केनाल सां हुअसि, केनाल खे ॾिसूं पिया, केनाल ते हलो ऐं उन जी पोज़ीशन ॾिसो, जे केनाल बस्ट थींदो त ख़बर केतिरी हलियो वेंदो। तव्हांजो अमलो पहुतो आहे बाबा असां सभु शइ अचूं था, सॼो एमरजेंसी लॻी पई आहे, असां कुझु बंदनि ते बि बीड़ियूं पियूं आहिनि, सभु हिते असां अचूं था, कमु कराए था अचूं तव्हांखे थोरे टाइम में साईं। ॻोठ ॿुॾी वेंदो शायदि पोइ पहुचंदा बाबा ईअं न आहे कुझु, इहो त कुदरती जॻह। किरण ते बाबा असां शाख खे घटायो आहे, तव्हां ॾिसो लात अची वेंदी, शाख बंदि थी वेंदी, लात अची वेंदी, निल कराई आहे, निल आस्ते आस्ते थींदी, निल माना घटाई आहे न बाबा। साईं तव्हां चओ त माना असां पोइ माना नोटिस वग़ैरह वठंदासीं, हिनमहिल त माना साईं जी अची वियो आहे न, एक्सीएन साहब सां ॻाल्हि ॿोल थी, ही AEN साहब जो ॿुधायूं त AEN इरिगेशन पहुची वियो आहे हींअर स्पॉट ते, तव्हांजे साम्हूं ॿुधाइनि पिया त अचे थो, मटीरियल बचे थो, मशीनरी बि चई अथनि, पाणी घटिजी वेंदो, तव्हांखे थोरो टाइम असांखे ॾियो, पाणी घटिजी वेंदो। हा केनाल जे करे, अॼु यको केनाल मूं भॼाए अचे त गाॾी पताऊं, इन जे करे हे मसइले जे करे हक़ीक़त इहा अथव। साईं जिन अधु कलाक में पहुता बाबा मां 109 के मां 109 खां परते हुउसि न, मां 109 केनाल खे घटाईंदा पयूं, उनखे पाणी पाईंदो थो वञे, हली असां सां ॾिसो उते हालत न भाउ। टोटली अमलो हुते मौजूदु आहे माना बाबा, कुझु बंधनि ते आहिनि, कुझु उॾनि, इन जे करे स्केवेटर अचे थो, कमु करे थो वञे, स्केवेटर ईंदो मिंट कमु करे वठंदो ऐं निल थी वेंदो। बेलदार आहिनि साईं, बेलदार कॾहिं को अक कपण, हे ॾिसो इहे पोज़ीशन आहे, ही शाख जी पोज़ीशन आहे साईं, असां खातेदार आहियूं, असां 82 गढ़वाल साहब सां गॾु ज़मीन 250 एकड़ जो मां खातेदार आहियां, हीअ असांजी पोज़ीशन आहे, 3 वाटर कोर्सनि ते असांजी ज़मीन आहे साईं, साईं असांखे ज़ाती सुञाणंदो, पाड़े जो आहे, असां कंहिंजे ख़िलाफ़ु नथा कंदा आहियूं, पर बेलदारनि खे एतिरो हक़ बि न आहे जो हाणे किथां पाणी अॻिते वञे, सॼी शाख में टालियूं वरियूं पियूं आहिनि, बेलदार को लपे हणण जे लाइ तयारु कनि, बेलदार आहे साईं हिते, 7 बेलदार हिननि ॻोठनि जा आहिनि, 7 बेलदार जेके आहिनि लापता साईं, साईं असां सुञाणूं न, असां मकामी हिननि ॻोठ हितां जा आहिनि, हे ॻोठ आहे साईं, हे ॻोठ आहे। मां लेबर यूनियन जो सिंध जो अॻुवान आहियां, हिते जेका तव्हां बेलदारनि जी ॻाल्हि कयो था, हिते बेलदार तक़रीबन के गुज़ारे विया आहिनि, के रिटायर थी विया आहिनि, असां वटि बेलदार जेको आहे तमामु घटि आहे, 8 सालनि खां वठी बैन लॻो पियो आहे, हिते बैन आहे, नौकरियुनि में बेलदार आहिनि कोन, मेल ते चइनि मेलनि ते हिकिड़ो बेलदार आहे, उहो छा संभालींदो। हींअर असां हिन ते हींअर बंद में ब्रिज पियो आहे, जेको बंदि थी वियो आहे, अलाह कयो बंदि थी वियो, असां सॼो स्टाफ सीता खां वठी सॼो डारसुन ते खणी असां बंद ते पहुचायो आहे। अच्छा, राति असां सॼी राति टाटड़ीअ ते हुयासीं, लाड़काणे वारी हद में, उतां हुननि पाणी छॾे ॾिनो, पाणी एॾो छॾियऊं जो ब्रांच अवरटाप थी वियो, असां सॼी राति असां निंड न कई आहे, अखियूं पची पियूं आहिनि, हीउ जॾहिं पियो आहे तॾहिं बि असां सीता खां मथे बीठा हुआसीं। साईं जेको रिटायर थो थी वञे या फोत थो थी वञे, माना उन जॻह ते कंहिंखे रखिणो न आहे न रखिणो, तव्हां पुछा कयो, जेकॾहिं गुज़ारे वियो उन जे लाइ बि जेकॾहिं असां उन जे फोती कोटा आहे, पर जेकॾहिं असां कोशिशि भरपूर नमूने सां कयूं था, मां मीडिया जे आॾो थो पियो ॿुधायां त उन जे फोती कोटा वारे जे लाइ जेको गुज़ारे थो वञे, उन जे लाइ बि असांखे 2.5 खां 3 साल खां पोइ उन जो आर्डर थो थी मिले, उन में वॾियूं मुश्किलातूं आहिनि। कराची हितां थिया था, AC खां थियनि, इंजीनियर खां थियनि, चीफ खां थियनि, सेक्रेटरी साहब खां थियनि, वरी साईं उन खां पोइ चीफ सेक्रेटरी ॾे वञनि, लॉ में वञनि, वरी मोटी अचनि, वरी हिते DC साहब वटि अचनि, हितां DC साहब खां थी वरी वञनि, वरी वापसि, माना 2.5 खां 3 साल हिकु जेको माण्हू गुज़ारे थो वञे, उन जे लाइ असांखे टाइम थो इहो मिले। 3 सालनि में असां उहो था खणूं, भाई जेको रिटायर थी वियो उहो छुटो, उन जी का बि पोस्ट कान्हे, 8 सालनि 9 सालनि में हींअर ताईं हिकु बि बेलदार न खयो आहे। असां चऊं था त जेको माण्हू रिटायर थी थो वञे बेलदार या गुज़ारे थो वञे, फौरी तौर ते उनखे तव्हां अपॉइंटमेंट कयो, उन ॻोठ जो हुजे। हाणे हितां जेकॾहिं असां हिन ॻोठ जो माण्हू हूंदो त हिते मेल 2 टिनि खे संभाले सघंदो, पर जे हितां जो बेलदार उहो हूंदो दादूअ जो ऐं सीता जो, उहो कमु कोन करे सघंदो, उहो छा कमु कंदो।
तव्हांजे चवण मुताबिक़ हिते केर बि बिल्डर हिकिड़ो मौजूदु न आहे हिते आहे पर आहिनि पर असां जोके आहिनि हींअर असां गाॾियुनि ते खणी बंध ते विया आहियूं छो त उते पाणी 20 फुट राति गाज लथी आहे असां सभु माण्हू काफ़ी कढी विया आहियूं ओॾे उते कमु पियो थो हले उते वॾी रश लॻी पई आहे तव्हां ॾिसंदो तव्हां मीडिया वारा हो तव्हांखे सॼी ख़बर हूंदी टीवियुनि ते पई थी ख़बर हले ऐं असांजो सेक्रेटरी साहिबु असांजो चीफ इंजीनियर असांजो AC असांजो इंजीनियर सभु हुते आहिनि असां वरी हुयासीं कैनाल ते कैनाल बि चढ़ी वियो ऐं कुदरती हिकिड़ी बरसाति पइजी वई हेॾी वॾी बरसाति हुई बरसाति अचणी वञणी शइ आहे या ॾुखियायूं सुखायूं पर तव्हां पहुचो त सही टाइम ते न सही तव्हां वटि गाॾियूं आहिनि असां पैदल आहियूं छो न आहिनि बेलदार 3 पहाड़नि जा बेलदार आहिनि धोतड़नि जा हिकिड़ो हितां जो बेलदार आहे साईं 3 किलोमीटर में 4 बेलदार आहिनि कीअं थो साईं चवे त कोन्हनि के साईं असीं बेलदार साईं हाणे ॾिसो न असां भला साईं तव्हां हिकिड़ो तजुर्बो रखो था मूंखे ॿुधायो त जेकॾहिं बंदि न थियो त घणो नुक़सानु थींदो ज़ाहिर आहे जेकॾहिं कैनाल टुटे थो त उनजो वॾो नुक़सानु आहे तमामु ॿुधो मां साईं ज़िमेदार ॾिसो न ज़िमेदार त असांखे बि चई सघो था ॿियनि खे बि चई सघो था गवर्नमेंट खे असांजी आहे ज़िमेदारी ॾिसो हिकिड़ी शइ पवे थी असांजी ज़िमेदारी त आहे न त हीउ छो थियो ऐं नुक़सान खे रोकण खां तव्हां रोके सघो हींअर बि तव्हां ॾिसो वञो थोरो ई पंधु हलो मां तव्हांखे गाॾीअ ते खणी हलां असां हिन शाख खे जेकॾहिं हींअर मौजूदु उते जो उते असां घटायूं था त फुट पाणीअ जो दादू कैनाल ते चढ़ंदो ऐं कैनाल असांजो हलियो वेंदो असां हिन खे अध खां घणो असां हेठि खणी विया आहियूं वरी 15 मिंटनि खां पोइ 2-3 डेसीमल वरी ॿिया केराईंदासीं असां इनशाला अधु कलाक में हिनखे निल बि करे वेंदासीं मशीन बि असां घुराई आहे 15 मिंटनि में मशीन बि हिते पहुची वेंदी साईं हे अधु कलाक त छा पर मां ॿुधो मुंहिंजा सुहिणा साईं अधु कलाक जा कलाक असां मञूं था अचे वेंदो जेको हेॾो बंबार फाटो आहे कल्ह खां वठी असां केरु इहो न चओ न बेलदार त अचे असां मदार त कराए असां घटि में घटि 2,500-3,000 पाचको हणी चुका आहियूं यकी मिटी पटी अथऊं 2,500-3,000 कल्ह खां वठी वरी सुबुह खां वठी सॼी राति असांजे मानी खाधी हिन मथे असां मानी चांहि न खाधी आहे छुड़े पाणी ते गुज़ारो आहे त रुगो ॻोठु बचे फसुल त वियो खॾ में रुगो ॻोठु बचे साईं हाणे तव्हांजे साम्हूं आहे मुल्क सॼो हुन ॻोठ ते फसुल पाणी में आहे तक़रीबन रोड ते असां पाणी बीठो आहे साईं हेॾा हिन ॻोठ सां पाणी आहे हेॾा वाटर कोर्स आहे इहो हाणे हुन ॻोठ ते पाणी चढ़ंदो गंढोला इहो ॻोठ आहे असांजो जेको हासेकारी ईअं सम्झ त भला पाणी आहे त सभु ॿनियुनि में वञे न सभिनी जो ज़्यान थिए न या रुॻो असांजो फसुल बि असांजा ॿुॾनि ॻोठ बि असांजो ॿुॾे असांजो ॻोठ ॿुॾी वियो आहे तव्हां भले विज़िट करे ॾिसो था सभई माना जेके आहिनि पहुची विया हे मिशन जेके मिशन वारा जेके चवनि था से त चवंदा त असांजी मिशन ते कान कमु कंदी पोइ हाणे तव्हांजी मर्ज़ी मूंखे नथो लॻे मुतालबो सिंध हुकूमत सां त इहो ॾिसूं वठा वेल लॻो पिया दीना दास थी सॼी हुकूमत वेल करे छॾियो आहे सॼे मुल्क जे लाइ वेल आहे बाक़ी छा आहे सॼे माना तव्हां पंहिंजी मदद पाण तहत पिता कयो पाण तहत वेठा कमु ॾिसो वठा त असां पंहिंजो पाण वेठा लोड़ियूं ॿियो केरु आहे असां सां गॾु को कुझु कनि अहिड़ो बंदोबस्तु कनि या हितां 3-4 फुट यकी भित अची वञे न यको हिनखे भित अची वञे लॻी थो होसी ताईं भित अची वञे 4-5 फुट जी त भला कॾहिं बि असांजो ज़्यान त न थींदो न कुझु त कनि न बंदोबस्तु को त कनि न हींअर फसुल केतिरा इहो साम्हूं मुंहिंजी ज़मीन आहे 40 जहिड़े मुंहिंजी ज़मीन आहे इहो ॻोठ बि मुंहिंजो आहे हिते ॿिए कंहिंजा घर कोन्हनि के ऐं मुंहिंजा ई घर 4-5 कमरा मुंहिंजा ई लुड़ी आहिनि तव्हां वञी ॾिसी अचो लुड़ियल आहिनि न तव्हां वञी ॾिसी अचो हा घर बि असांजा ई ॿुॾिया आहिनि मां अॼु हिन जे करे आयुसि मां इहो मुंहिंजो हारी आहे मां हिनखे चयो मुंहिंजो भला ट्रपड़ कढूं ट्रपड़ मां कढी आयो आहियां बाक़ी कमरा आहिनि उहे 2 पिया आहिनि केतिरी आबादी आहे जेकी हिते 100-150 खनि जिरेब आहे आबादी 70-80 एकड़ खनि आहे 80 एकड़ जी एराज़ी आहे टोटल 80-90 एकड़ जी एराज़ी आहे हा नकल मकान जेके ॻोठणा आहिनि उहे 8-9 घर आहिनि
8 9 घर आहिनि ॻोठण हा बसि उहे घर ख़ाली पिया आहिनि उहे घर छॾे विया आहिनि बाक़ी असां 2 ॼणा हुयासीं मूं हुननि खे चयो मूं चयो हाणे घर त भला सामान कढूं कुझु चए सामान कढी रखूं था हिते घर ड्राई आहे त भला ड्राइण ॾे पोइ हाणे घर ड्राई आया आहियूं असां ड्राई आहिनि